अरे अरे से छुआड़ा सेठी कोन करूंदी कि रे हे अरे हे तेते बाण देला कि फुटेगु तोर कोन रे मो भाई देछि मते पुटिया तो भाई देछि जानि जो बाण फुटेले कोन हबो मते बाड़ेले मु जाछि मो भाई के डाकी के आनिबी हो जा भाई अरे कोन हला भाई से बबुल मते बाड़ेला अरे कोड अछि ए बृष्टि अछि से चल बुडी अरे हे भाई कोन हला अरे मो भाई के माइल रे कोन कि रे छोट पिलांगा दादागिरी करछु जाय तू अरे भाई ताकू कोन पे बाड़ैलो कौन से मो भाई बाड़ेला मुझे छाड़ देबी। अरे भाई से तम भाई की कोन पे बाडौथला तुम जानिଛ तम भाई फुटावण फुटौथला सेथि पई से ताकू माइला कौन मो भाई फुटावण फुटौथला हां से फुटावण फुटौथला अरे भाई से तम भाई रो भलो पई ताकू बाड़ैला अरे से बाण जई ता हाथ रे फुटी थांदा तार अवस्था कोन होई थां तुम जानि परछो त भाई अरे बबुल बबुल मो किछि न बुझी कि ते बाड़ी छिवर मते क्षमा कर दू रे। हौ भाई छाड़ तेमे तो अजानत में बाड़े देइछ